जय श्री झूलेलाल। ख़ुशख़बरी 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 सिंधी समाज ला करे ॾाढी वॾी ख़ुशख़बरी आहे। सिंधी समाज ला ही न अभी तो सॼी जाति वर्ग ला करे इहा ख़ुशख़बरी आहे कि पुष्पा लाइट हाउस, जी हाँ दोस्तों, पुष्पा लाइट हाउस जेकी होलसेल और रिटेलर जी दुकान है उहे खणी आया आहिनि विशेष प्रकार जी लाइटूं ऐं इलेक्ट्रॉनिक जो तमामु उहो सामान जेको पंहिंजे नित्य घर जे अंदरि कमु ईंदो आहे। जी हाँ दोस्तों, असां तव्हांखे वीडियो माध्यम सां ॾेखारूं था कि केतिरो न सुठो सामान पुष्पा हाउस जे अंदरि मौजूदु आहे। ऐं इहो उहो सामान आहे कि जंहिंसां असांजे घर में नित्य कम में ईंदो आहे, चाहे पोइ लाइटूं हुजनि, चाहे बटन हुजनि, चाहे सॉकेट हुजनि, चाहे पंखा हुजनि, चाहे कूलर हुजनि, या कहिड़ो बि इलेक्ट्रॉनिक आइटम हुजे जेको घर में रोज़ कम में ईंदो आहे उहो। त दोस्तों, इन ई आइटमनि में हिकिड़ी विशेष वैरायटी ऐं क्वालिटी, जी हाँ दोस्तों, हिकिड़ी विशेष वैरायटी, हिकिड़ी विशेष क्वालिटी खणी करे आया आहिनि पुष्पा लाइट हाउस वारा, जेका स्वर्गीय आतूमल जी निरंकारी जी राजा पार्क में रहंदा हुआ ऐं जेका काफ़ी विख्यात हुआ। उन्हनि जे पुत्र टीकम दास निरंकारी ऐं उन्हनि जे पोटे किशोर आसवानी, उन्हनि जे द्वारा इहा पुष्पा हाउस, ये दुकान पुष्पा लाइट हाउस खोली हुई है। दुकान के हालांकि साल 1.5 साल 2 साल थिया न, कम भी सुठो है। पुष्पा लाइट हाउस जी ॻाल्हि करूँ तो इतने जेको भी सामान मिले तो सब कंपनी जो ब्रांडेड तो मिलना हो दोस्तों। जी हाँ दोस्तों, कि पाण पंहिंजे घर में को भी शइ लॻायूं था, इलेक्ट्रॉनिक जो को भी आइटम था लॻायूं, चाहे वायर हुजे, चाहे बटन हुजे, चाहे लाइट हुजे, चाहे झूमर हुजे, जेको भी पाण पंहिंजे घर के सजाइण लाइ करे आइटम था लॻायूं न, त उनमें कंपनी न रहण जे कारण उहो वधीक हली नथो सघे। त पुष्पा लाइट हाउस इन जो विशेष ध्यानु रखियो आहे। हर हिकु वैरायटी, हर हिकु शइ, हर हिकु आइटम कंपनी जो अथव, ब्रांड जो अथव, ऐं रेट बिल्कुलु रिजनेबल अथव। तव्हां भले पंहिंजे को तव्हांजो घर जो कमु हलंदो हुजे, या मकान जो, या बंगले जो, या कोठीअ जो, या तव्हांजे अपार्टमेंट जो, त हिकु दफ़ा इन दुकान ते विज़िट ज़रूरु कंदा। तव्हांखे हर प्रकार जा आइटम हिते उपलब्ध थी ईंदा। लाइटूं भी असां तव्हांखे वीडियो माध्यम सां ॾेखारूं पिया, झूमर भी तव्हांखे वीडियो माध्यम सां ॾेखारूं पिया। हर हिकु आइटम, पंखा हुजनि, इलेक्ट्रॉनिक कूलर हुजनि, ये सभु तव्हांखे वॾी वॾी कंपनियुनि जा मिलंदव ऐं रेट बिल्कुलु रिजनेबल, छोकी इहा होलसेल ऐं रिटेल जी दुकानु आहे। दुकान जे मालिक जी ॻाल्हि करूं त स्वर्गीय आतूमल निरंकारी। जी हाँ दोस्तों, इहे उहे ई शख़्स आहिनि जेका रिटायर्ड सरकारी पुलिस विभाग मां हुआ ऐं जंहिं समाज लाइ करे ॾाढो कुझु कयो हो ऐं काफ़ी वॾा भारत लेवल जा इनाम हासिल कया आहिनि। उन्हनि जे पुटु, जी हाँ दोस्तों, उन्हनि जे छोकिरे टीकम दास निरंकारी ऐं किशोर आसवानी, उन्हनि जा पोटा, इहे तव्हांखे दुकान ते मिलंदा ऐं ॾाढा मृदभाषी, ॾाढा सुठे ॻाल्हाइण में। तव्हां हिकु दफ़ा दुकान ते विज़िट कंदा, तव्हां स्वयं चवंदा कि असांखे असांजी ज़रूरत जो हर हिकु सामान हिते मिली रहियो आहे। ऐं ॿी ॻाल्हि, वीडियो जे माध्यम सां अगरि तव्हां पहुचो था, असांजे सिंधी समाचार राजस्थान जे वीडियो माध्यम सां अगरि तव्हां पहुचो था त तव्हांखे ॿी रेट में डिस्काउंट मिलंदो। जी हाँ दोस्तों, ऐं ॿी ॻाल्हि, अगरि हिन पते जी ॻाल्हि करूं त पतो अथव सिंधी कॉलोनी राजा पार्क। जी हाँ दोस्तों, राजा पार्क जे अंदरि जैन हॉस्पिटल, सिंधी कॉलोनी राजा पार्क जे अंदरि जैन हॉस्पिटल अथव। जैन हॉस्पिटल जे साम्हूं श्री राम मेडिकल जी बेसमेंट। जी हाँ दोस्तों, एड्रेस वरी ॿुधंदा, जैन हॉस्पिटल जे साम्हूं श्री राम मेडिकल हाउस जे बेसमेंट में इहा दुकान अथव पुष्पा लाइट हाउस जे नाले सां। जी हाँ दोस्तों, इहा बेसमेंट में दुकान अथव पुष्पा लाइट हाउस। ऐं ॿियो बि हिन जो हिकिड़ो एड्रेस इहो बि अथव कि तव्हां अगरि राजा पार्क जे अंदरि दुरू चांहि वारे जे बारे में पुछंदा त उहो बि ईज़ी अथव। दुरू चांहि वारे जे साम्हूं चिमन किराना स्टोर जे साम्हूं। जी हाँ दोस्तों, राजा पार्क जे अंदरि इहे ॿई मशहूरु दुकानूं अथव, दुरू चांहि वारो ऐं चिमन किराना स्टोर। उन जे साम्हूं इहा पुष्पा लाइट हाउस जी दुकानु अथव। तव्हां हिते विज़िट कंदा। ऐं दोस्तों, जीअं कि असां लगातार ॿुधायूं पिया कि लाइट संबंधित हर हिकु आइटम, चाहे पोइ वायर हुजे, चाहे बटन हुजनि, चाहे झूमर हुजनि, चाहे पंखा हुजनि, चाहे कूलर हुजनि, चाहे कुझु बि यानी उहो इलेक्ट्रॉनिक संबंधित कोई बि आइटम हुजे, त क्वालिटी संबंधित ऐं कंपनी संबंधित ॿई तव्हांखे हिते मिलंदव। जी हाँ दोस्तों, क्वालिटी बि सुठी ऐं कंपनी बि बढ़िया, ऐं हर हिकु इलेक्ट्रॉनिक जो आइटम हिते अवेलेबल अथव। ऐं तव्हांजी सहुलाइती लाइ करे हिन अंदरि असां भाउ टीकम दास जो ऐं किशोर आसवानी, हिननि ॿिन्हिनि जा नंबर बि ॾियूं पिया कि तव्हांखे को बि अगरि जानकारी खपे या को बि आइटम खपे त तव्हां फ़ोन जे माध्यम सां जानकारी वठी ऐं तव्हांजो आइटम पुछी था सघो। दोस्तों, सिंधी समाज लाइ करे विशेष डिस्काउंट अथव। जी हाँ दोस्तों, तव्हां सही ॿुधव, सिंधी समाज लाइ करे हिकिड़ो विशेष डिस्काउंट आहे। तव्हां को बि आइटम वठो था त तव्हांखे बिल्कुलु रिजनेबल रेट में ऐं बिल्कुलु सस्ती दरनि में इहो आइटम मिलंदव। जय श्री झूलेलाल।